मॉर्निंग संगवारी हो, कैसे अरे, ये तो हमारे कॉलेज का एक पर्टिकुलर लड़का है। ये किसी वक्त की लड़की, जिसने लाल लड़की उसे अच्छे से टाइम हो गया तो मोर पति देखा संगवारी हो, कत्ता चिल्लात हे। अरे यार, करत हे। जाए बर ना रेडी हमेशा टाइम करथे लेडीज मन। हाँ, वो तो दिख जाथे संगवारी हो, सही से बतात हँव ना, मैं तैयार हो जाता है, हो ही नहीं रहा। हाँ, हाँ, दिखाथे। हाँ, चल लगा बाजी, लगे बाजी 1000 रुपया के। चल। अम्मा तक पूछवा देता, अम्मा बता कौन टाइम करथे, कौन टाइम करथे बता। चल धर, धर, धर। कहाँ है बाबू? अरे वो डब्बा गिरी तो पूरे बैग के सामान कच्चा हो जाए। नहीं, मैं भर के देवा सकता हूँ। गलत से दे, तुम भर के आ दी। तो काहे हुई? चल। बाबू, कहाँ है बेटू? देखो, घूमे है ना, घूमे है। हाँ, नहीं ते। बाबू अउ बड़ी जात हे भाई, हमन आए हन घूमे ला। अभी सब बंद हे भाई, नीचे में ज़्यादा खुले हे, अभी ऊपर में बहुत कम खुले हे भाई। ठीक है, तो अभी नीचे जाबो। कहाँ जात हस बाबू? बुआ के साथ हस बेटू। घूमू आज ना बेटू? नहीं पसंद कर। दे दे। कोई भी वाहन चलाते स्टंट न करें, यह खतरों का खेल है। साथ ही ऐसा करते पकड़े जाने पर बड़े जुर्माने के साथ चालक का ड्राइविंग लाइसेंस भी निलंबित किया जाता है। हो गया। जो पानी बना ना बोल दे, बोलो। टाइम लगेगा। तो रीना के लिए चाट बन गई। संगवारी हो, जेन जेन ला चाट पसंद है, कमेंट करके बताहा, ठीक है? और अभी हम रुके रास्ता में, अभी दर्रीघाट में उतर के घर जात हन। धूप बहुत ज़्यादा है यार, तो बाबू ये देखा थे चाट ला, लेकिन खात नहीं है। 11 बजे लग जाता है, वही सामान रेडी होकर रहता है। इतना सर्दी लगी, चिड़चिड़। भाई हो गई। या अम्मा। सोच।